ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग किरण वर्मा के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। केंद्रीय गृह मंत्री अमित शाह काली दंतेवाड़ा जिला म आयोजित बस्तर पंडुम महोत्सव के समापन समारोह म शामिल होही। रायपुर लहुट के विभागीय समीक्षा बैठका लिही। केंद्रीय मंत्रिमंडल ह रेल मंत्रालय के छत्तीसगढ़ के संगे संग महाराष्ट्र अउ ओडिशा के 18,658 करोड़ रुपया के लागत वाला परियोजना ला मंजूरी दे दे हे। अउ राज्यपाल रमेन डेका ह आज सुकमा जिला के प्रवास के दौरान प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण के लाभान्वित परिवार के घर पहुंच के करिन भेंट। अब समाचार विस्तार ले। केंद्रीय गृह मंत्री अमित शाह काली 5 अप्रैल के दंतेवाड़ा जिला म आयोजित बस्तर पंडुम महोत्सव के समापन समारोह म शामिल होही। केंद्रीय गृह मंत्री आज देर संझा रईपुर पहुंचही। श्री शाह काली बिहनिया दंतेवाड़ा जाही, जिहां मां दंतेश्वरी के दर्शन करे के बाद बस्तर पंडुम के समापन समारोह म शामिल होही। अपन दंतेवाड़ा प्रवास के दौरान केंद्रीय गृह मंत्री बस्तर के स्थानीय जनप्रतिनिधि, सुरक्षा बल के कमांडर अउ अधिकारी मन संग बैठका करही। एखर बाद केंद्रीय गृह मंत्री रईपुर लहुट के विभागीय समीक्षा बैठका लेके वामपंथी उग्रवाद के खिलाफ चलाए जात अभियान के समीक्षा करही अउ भावी रणनीति बर मार्गदर्शन दिही। वक्फ संशोधन विधेयक 2025 संसद ले पारित होगे। राज्यसभा ह 12 घंटा के चर्चा के बाद एला मंजूरी दिस। 128 सदस्य मन संशोधन विधेयक के पक्ष म अउ 95 झन विपक्ष म मतदान करिन। लोकसभा ले ए विधेयक पहिली ही पारित हो चुके हे। विधेयक ऊपर चर्चा के जवाब देवत अल्पसंख्यक कार्य मंत्री किरेन रिजिजू ह किहिन के ए अधिनियम ले मुस्लिम समुदाय के करोड़ों गरीब लोग मन ला फायदा होही। ओमन किहिन कि नरेंद्र मोदी सरकार सबका साथ सबका विकास के लक्ष्य ल लेके आगू बाढ़त हे। संसद के दुनों सदन ले वक्फ संशोधन विधेयक अउ मुसलमान वक्फ निरसन विधेयक पारित होए म प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह किहिन कि ए सामाजिक आर्थिक न्याय, पारदर्शिता अउ समावेशी विकास के दिशा में एक ऐतिहासिक अवसर हे। श्री मोदी ह एक ठिन सोशल मीडिया पोस्ट म संसदीय समिति के विचार विमर्श म हिस्सा लेवइया जम्मो सांसद मन के आभार व्यक्त करिन। छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह लोकसभा अउ राज्यसभा म वक्फ संशोधन विधेयक के पारित होए म खुशी जतइन हे। एती, छत्तीसगढ़ के उपमुख्यमंत्री अरुण साव ह वक्फ संशोधन विधेयक पारित होए म किहिन कि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी सुधार अउ परिवर्तन के नीति म चलत हे। ए वक्फ संशोधन विधेयक घलो उही दिशा म एक महत्वपूर्ण अउ बहुत बड़का कदम हरय। ए संशोधन विधेयक के जरिया वक्फ के संपत्ति पारदर्शी होही अउ कई ठिन खामी दूर होही। भारतीय जनता पार्टी के प्रदेश प्रवक्ता तौकीर रजा ह वक्फ संशोधन बिल के सुवागत करत किहिन कि ए संशोधन विधेयक अल्पसंख्यक मन के हित म एक बड़का कदम हरय। ओमन किहिन कि पूरा देश अउ अल्पसंख्यक समुदाय ए संशोधन विधेयक के समर्थन म खड़े हे। केंद्रीय मंत्रिमंडल ह रेल मंत्रालय के छत्तीसगढ़ के संगे संग महाराष्ट्र अउ ओडिशा के चार ठिन परियोजना ल मंजूरी दे दे हे, जेखर कुल लागत 18,658 करोड़ रुपया हरय। आज नई दिल्ली म संवाददाता मन ल जानकारी देत सूचना अउ प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव ह बताइन कि ए परियोजना ले तीन राज्य मन के 15 जिला म भारतीय रेलवे के मौजूदा नेटवर्क लगभग 1247 किलोमीटर तक बाढ़ जाही। ओमन किहिन कि ए परियोजना म छत्तीसगढ़ के खरसिया नया रईपुर परमलकासा पांचवा अउ छठा लाइन, संबलपुर जरपाड़ा तीसरा अउ चौथा लाइन, झारसुगुड़ा सासन तीसरा अउ चौथा लाइन अउ गोंदिया बल्हारशाह के दोहरीकरण शामिल हे। श्री वैष्णव ह किहिन कि एखर ले लगभग 3 करोड़ 79 लाख मानव दिवस बर प्रत्यक्ष रोजगार पैदा होही। राज्यपाल रमेन डेका ह आज सुकमा जिला के प्रवास के दौरान प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण के लाभान्वित परिवार के घर पहुंच के ओखर मन ले भेंट करिन। राज्यपाल ह प्रधानमंत्री आवास योजना के हितग्राही समीर विश्वास के घर पहुंच के शासन ले मिलइया योजना के जानकारी लिन। अपन प्रवास के दौरान राज्यपाल ह सुकमा जिला के कलेक्टरेट परिसर म एक पेड़ मां के नाम अभियान के तहत रुद्राक्ष के पौधा लगाइन। ए दौरान ओमन पर्यावरण संरक्षण अउ धरती ल हरा भरा बनाए बर जम्मो झन ल अपन तीर तखार म पौधा लगाए बर प्रेरित करिन। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बढ़बो बांचे समाचार कोति। मुख्यमंत्री विष्णुदेव साय आज सूरजपुर जिला म चलत 3 दिन के कुदरगढ़ महोत्सव के समापन समारोह म शामिल होइन। समारोह ल संबोधित करत मुख्यमंत्री ह कुदरगढ़ मंदिर ट्रस्ट के कार्यालय अउ धर्मशाला निर्माण बर 50-50 लाख रुपया के संघरा गढ़वतिया माता मंदिर म सीढ़ी निर्माण बर 50 लाख रुपया दे के घलो घोषणा करिन। गरियाबंद जिला के लोहरसी परीक्षा केंद्र म राज्य ओपन स्कूल परीक्षा के दौरान 12वीं के जगह 10वीं कक्षा के पेपर बांट दे गिस। परीक्षा के एक दिन पहिली 10वीं कक्षा के गृह विज्ञान विषय के पेपर लीक होए के बाद राज्य ओपन स्कूल के सचिव ह आदेश जारी करके परीक्षा ल निरस्त कर दे हे। एखरे संग परीक्षा के नया तारीख के भी ऐलान कर दे गे हे। 10वीं कक्षा के गृह विज्ञान विषय के परीक्षा अब 22 अप्रैल के राखे जाही। इही बीच जिला शिक्षा अधिकारी ह बताइन कि लापरवाही के सेती ड्यूटी में तैनात केंद्राध्यक्ष नारायण सिंह, सहायक केंद्राध्यक्ष तुलसीराम यादव अउ ऑब्जर्वर नीतू साहू ल हटा दे गे हे। उप मुख्यमंत्री विजय शर्मा ह दंतेवाड़ा जिला के तुमनार म बस्तर फाइटर्स के आरक्षक अमर शहीद स्वर्गीय सुबरनाथ यादव के सुरता म बने शहीद स्मारक के तहत ओखर प्रतिमा के अनावरण करिन। ए मौका म उप मुख्यमंत्री ह किहिन कि शहीद सुबरनाथ यादव के बलिदान हमन ल नक्सलवाद के खिलाफ लड़ई म दृढ़ता ले आगू बाढ़े के प्रेरणा देथे। ओखर वीरता अउ समर्पण हम जम्मो झन बर प्रेरणा स्रोत हे। ए मौका म परिवार के सदस्य, स्थानीय नागरिक, स्कूल लइका अउ बस्तर फाइटर्स के जवान मौजूद रिहिन। सुकमा जिला म आज नक्सली कमांडर बारसे देवा के भाई बारसे सन्ना समेत चार माओवादी मन आत्मसमर्पण करिन हे। ए माओवादी मन पुलिस अधीक्षक किरण चौहान अउ केंद्रीय रिजर्व पुलिस बल, सीआरपीएफ के अधिकारी मन के आगू आत्मसमर्पण करिन। आत्मसमर्पण करइया चार म ले दू माओवादी मन ऊपर 8-8 लाख रुपया के इनाम घोषित रिहिस। दक्षिण पूर्व मध्य रेलवे बिलासपुर मंडल म 69वां रेल सेवा पुरस्कार समारोह के आयोजन करे गिस। समारोह म मंडल रेल प्रबंधक राजमल खोईवाल मुख्य अतिथि अउ मंडल सेक्रो अध्यक्ष भगवती खोईवाल विशिष्ट अतिथि के रूप म शामिल होइन। ए मौका म मंडल के 56 रेलकर्मी अउ आने-आने विभाग ल 11 रनिंग शील्ड पाछू बछर म ओमन कोति ले करे गे बढ़िया काम बर पुरस्कृत करे गिस। सुनइया मन ल बता दन कि प्रादेशिक समाचार एकांश के समसामयिक विषय म आधारित कार्यक्रम बातों बातों में के तहत ए बखत छत्तीसगढ़ सरकार के नवा पुनर्वास नीति के आने-आने पहलू ऊपर उप मुख्यमंत्री विजय शर्मा ले ले गे विशेष भेंटवार्ता प्रसारित करे जाही। ए कार्यक्रम काली 5 अप्रैल के बिहनिया 10:30 बजे आकाशवाणी केंद्र रायपुर ले प्रसारित होही। एला छत्तीसगढ़ स्थित आकाशवाणी के जम्मो केंद्र रिले करही। अउ अब थोरकुन समाचार सार म। दुर्ग पुलिस ह एक महिला अधिवक्ता ल डिजिटल अरेस्ट करके 41 लाख रुपया के ठगी करे के मामला म दू झिन आरोपी ल गुजरात ले गिरफ्तार करे हे। आरोपी मन करा ले नोट गिने के मशीन अउ एक ठिन गाड़ी जब्ती करे गे हे। अउ एंटी करप्शन ब्यूरो, एसीबी ह बलरामपुर जिला के बर्तीकला म पदस्थ एक पटवारी ल 10,000 रुपया के रिश्वत लेवत रंगे हाथ गिरफ्तार करे हे। ए पटवारी ह एक मनखे ले सीमांकन बर रिश्वत के मांग करे रिहिस। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। केंद्रीय गृह मंत्री अमित शाह काली दंतेवाड़ा जिला म आयोजित बस्तर पंडुम महोत्सव के समापन समारोह म शामिल होही। रईपुर लहुट के विभागीय समीक्षा बैठका लिही। केंद्रीय मंत्रिमंडल ह रेल मंत्रालय के छत्तीसगढ़ के संगे संग महाराष्ट्र अउ ओडिशा के 18,658 करोड़ रुपया के लागत वाला परियोजना ल मंजूरी दे दे हे। अउ राज्यपाल रमेन डेका ह आज सुकमा जिला के प्रवास के दौरान प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण के लाभान्वित परिवार के घर पहुंच के करिन भेंट। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।